अइसे जरे रहन मलहम लगाय, अउ मलहम लगाय, अउ कहाय वो दुखही, तुमन कइसे बाँच गेव महाराज? गैस ह फूटथे तेमे त मर जथे कहाय। अइ नहीं, मैं केहेंव, अब भगवान के कथा बोलत रहेन, ते बाँच गेन दई। हाँ, एक दिन सुनेन, फेर दूसरा दिन उसने किहिस, कइसे बाँच गेव? रायपुर के पूरा मोहल्ला के मन मर गे। अब कइसे करबो, हमर बाँचे के रहिस ते बाँच गेन। फेर तीसरा दिन आइस, उसने कहाय वो, तुमन कइसे बाँच गे? मोर दिमाग खराब हो गे। दूसरा दिन, अई हमन बाँच गेन, तोर करेजा म आगी धरत दुखही केहेंव। कइसे बोलते हो? ते कइसे बोलथस? इहाँ जरे म नून डारे ला हस, मलहम लगात हस, धुन आगी बारत हस। कइसे? अइसे केहेंव, तमकेंव तहन, हाँ, डॉक्टर मन आ गे, का हो गे महाराज जी? कथे, अइसने नर्स ल मत राख, वो जियइया ह मर जही एकर बोली ले। कइसे बाँच गेव? कथे, बचा दिस त बाँच गेन। वो डॉक्टर कथे, इसके बेडरूम में मत आना, चलो। हाँ, हमन उहाँ के, अइ नी, निकलत ले वो नी देखेन ओला। हाँ, ते देखाई मत दे, नी तोला सूजी लगाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दिन ले त करिया हो गेंव, मैं वो कर रहेंव कनी। अब भूंजही ते कइसे दिखही? कइसे? हाँ, मैं चार घांव बाँच गेंव, मरबे नी करंव। एक घांव वो गैस में, एक घांव वो चौथिया चल किहिन। चल न गा, तोरो बेटी हे, चौथिया चल कथे। अब ले भाई, अब चल, अब नहीं कबे तहू नहीं बने। अब गाड़ी के नाव देखेन पवन पुत्रा, वो कहाँ चले, कोमाखान अउ छुरा। पवन पुत्रा गाड़ी चले, अब वो उही ला किराया कर रहे गा। अब पवन पुत्रा किहिस तहन, हमरे बिरादरी वाला हे हनुमान जी कहिके, अब बइठ गेंव गा, तब गाड़ी के नाव पवन पुत्रा हे, ड्राइवर ह थोरे पवन पुत्रा हे, वो पी डारिस डोकहा हा। अब वो गरजई माता कर जा कहा बड़ पथरा म चघा दिस गा, वो भड़ंग ले पलट गे, नान नान लइका गा। फेर कोई लइका ल कुछ नहीं होइस, केवल ड्राइवर अउ कंडक्टर ल। कंडक्टर के कनिहा दबिस, हइ नी, अउ ड्राइवर के वो स्टीयरिंग में गोड़ ह टूटिस। उही मन पिए रहे, नान नान लइका ते मन ल कुछ नहीं होइस भाई, एक कनी से धक्का नहीं लगिस। भगवान के देख, माता कृपा, ओकर गरजई माता हे। हाँ, वह खिड़की ल फोर के निकलेन, चक्का घूमत रहा, उही डहा ले तिरान, एक झन टूरी ल निकालेन, ते इहाँ ल कूदहूँ कहे, तीन चार रहा पट दूहूँ तोला मैं। एक काल ले बचात हन ते अउ ते कूदबे, अउ बेंदरा चुआ गे हे, शादी होके तीन चार झन लोग लइका हो गे, अउ वहाँ जाथन त ओ आज ले सुरता कर, ओ दिन मोला रट्ठाई देते ना महाराज, कथे, "नी मारबे, एक काल ले बाँचत हस।" प्रेम से बोल दुर्गा। वो चक्का घूमत रहे गा, पलटी होए रहते। अब एक अंगू खिड़की डहा ले ओला निकालत हन, त कूदहूँ कही त मार नी खाही, का खाही? कइसे? उहाँ लटपट बाँचे। कइसे? हाँ, एक घांव करेंट में बाँचे। कीर्तन कहत रहन, इलाहाबाद ले पंडित मन आए रहे। बाम्हन बिहाव भांचा, तोर बहिनी के शादी भाई, कथा कहि देते, इलाहाबाद ले पंडित मन आए। हव भाई, केहेन, अब चलत हे कीर्तन। त पहिली माइक वाला मन हा झालर लगाए त अइसे अकोड़ा कर दे अइसे। अब तो अइसे अइंठे, पहिली अइसे गरी कांटा से अटका दे अइसे। वो तार ले अइसे झिकथे, डायरेक्ट चोरकट्टी तइसने। अइसे अटका दे, एक झन लइका आइस, वो खंभा ल हला दिस गा, वो कोकटी हेदे म गिर गे। अइसे बजात रहा पेटी में, हाँ, गिरे खंभा म परिस हे, मुड़ी फूटे रहिस हे। होश हवास रथे, करेंट में चटकबे त खून ह सकलाय गा, अउ खून सकलाय त कइसे नानचन होत हो कहाँ में? करेंट में चटकबे न, होश हवास रथे। हम चटकेन त कहत हन, जेल नी पतियात हो, देखो झन चटक के देखो जी, अउ समझ आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे होत हो के सही रथे, खून सकलाथे, होश हवास रथे, ते जानबे लेकिन करे नी सकस, हइ नी? तब वो तार ल धर के तिरिन, तब उहाँ बाँचेन तीन घांव, हइ नी? एक घांव बघवा म बाँचेन। चलत रहे, बूंदी बइठे रहा, अब चलत हे गाड़ी, अउ वो तीरे तीर दौड़े त गोला वाला कहा, "ए, ए," कहत, कोलिहा कहे, वो बूंदी, एके घांव कूदतिस, हमर प्राण नी बाँचतिस। अब एक घांव ओकर सन हमन हा, अउ कोलिहा के मारे बाँचे, हाँ। जात रहन, कोलिहा भस ले निकल गे, सट ले ब्रेक परिस, अउ गिट्टी बगरे रहा, गिर गेन, एमे बड़ जान गिट्टी खुसर गे। हव, ए दा, ए दा, कहाँ ए टमड़े, कइसे होगे बाबू? अउ कइसे होगे गड़े ते? एक महीना ले ओमे घलाय ना, पांच घांव होगे, अब नी मरों अब। हाँ? राम के भजन करत रहेन ते बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा काम करतेन ते बाँचतेन, एके घांव नी बाँचे आदमी ठेसाथे ते। हमन तो पांच-पांच घांव अलहन ले बाँच गे। कृपा हे भगवान के, एकर दया हे, कृपा ओकर दया। हइ नी, हम मरबो गा, फेर माटी दिही, फेर अब नी मरन। करम उसने होथे ना, अरे मर जाबो तब ले, कई झन लोग लइका मन सब बइठवा, हमर गांव म आया, कुड़ेरा वाला नइ हे कथे बहिनी। नाम ह चलत रही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या भरोसा है इस जिंदगी। सिकरनिन के गर्भ से जनम लुहूं कहि किहिस ना, पार्वती कहे लग गे, ए जनम में मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे महाराज। दूती जनम हो गे, हे नी? ते ह मोला इसने फधित्ता करवाथस, ए दारी सुंदर बनबे। शिव जी कथे, ते कइसे गोठियाथस ओ? मैं गरीब घर जनम लेत हूँ, अउ जंगल में जाके जनम लेत हूँ, अउ ते राजकुमार कथस, एक घांव तो पूरा ल कर, दूसरा जल चघाथे तेल रंग रंग के देथस ओ। कइसे? एक घांव तो राजकुमार के रूप में मिल जा बने। अइसे कि शिव जी कथे, ले, तथास्तु, मेरा आशीर्वाद। ए दारी राजकुमार के रूप में तोल प्राप्त होहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, हाँ, कहे लग ले महूं जहूं महाराज, हे नी, माता मंदोदरी गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चल दिस, अर्धरात्रि के शिकारी अउ सिकरनिन शयन करे हे, अर्धरात्रि के गर्भ प्रवास होगे काका। सिकरनिन माता के गर्भवती, 10 महीना के गर्भवती, 1 महीना, 2 महीना, आई। वो तो रातों रात 10 महीना, कृपा हे भगवान के जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कौआ गर्भवती 10 महीना के, तुरंत भगवान के दया हे। कहाँ वह 10-10 महीना लोग गर्भवती रहे रहे, कृपा हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ हम तो अइसे घलोक देखे हन, हे नी, अइसे घटना देखे हन, वह लार गांव, कांकेर बस्तर गे रहन, एक झन माता रहे गर्भवती, 10 महीना के गर्भवती रिहिस कथे वो। अब 10 महीना के गर्भवती रिहिस हे, अबक तबक अवइया रिहिस हे, अउ पेट के पेट बच्चा गायब। न एक कनी ब्लड नहीं आइस, न कुछ नहीं, न कोई प्रकार के ओला कष्ट नहीं। वो गांव हमन कीर्तन में गेन, अउ कीर्तन में गेन तब वो माता रमाइस अउ रोइस गा, बात अइसे अइसे बबा, कइसे? हाँ, मोला अबक तबक अभी डिलीवरी पीरियड में रहिते, मोर लोग लइका रहितिस, हाँ, गांव के मन घलो कहिन ओकर साथ, हाँ, अइसे अइसे बात हे बबा, हे नी? 10 महीना के गर्भवती, अबक तबक बच्चा आने वाला रिहिस हे, ते पेट के पेट गायब। लार गांव, गांव के नाम लार गांव हे, अब पटेल समाज हे, मरार, ये अघरिया पटेल नहीं, वो हमर डहर मरार पटेल, ओ डहर कांकेर बस्तर। हाँ, लार गांव हे, हाँ, गे रहन उहाँ देखेन, वो माता ला तो अतका दुखी हो गे रहय ओहा, भाई पुत्र अवइया हे, पेट के पेट रातों रात गायब हो जाही, ना ब्लड नहीं, ना कुछ नहीं, हे नी? देखेन, हाँ, अइसे अइसे, अउ घरे घर, परिवार के परिवार, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात अइसे अइसे भी हे दुनिया में, तो भगवान के आश्रय में रहो, कोई भी काम होथे तो भगवान के सानिध्य में रहो, तो अइसन दुर्गति नहीं होय आदमी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना के गर्भवती हो गे, उठ के देखथे 10 महीना के गर्भवती, महाराज कथे भगवान के दया हे। शिव जी कहे रिहिस हे, हे नी, कि तोर घर में पुत्र पदार्पण हो कहिके, ये भोलेनाथ के दया हे। सिकरनिन, भगवान के कृपा हो गे तो जोरदार प्रसव आ गे। एका जनम रा दुलार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।